बिना बिरी बिना इनोरे पूरा तुला परी नरम स्पंजी सॉफ्ट पिठा जहाँ आपण माने समस्ती को पसंद आसीबो। एठी पिठा को देखिके आपण माने गेस करंतु केते नरम बनिची पूरा जालीदार आ बिना नॉनस्टिक तावारे भी आपण माने घरे नॉर्मल कड़ाई रे बनै परिबे ए सुपर सॉफ्ट स्पंजी तुला परी नरम पिठा मार देखंतु केते जाली बनिची केते नरम दिसुची। एते नरम बनिबो कि आपण माने एई पिठारू दुईटा जगह चारिटा आराम से खाई नेबे। केते जाली बनिची आपण माने भाबुथिबे पिठा को हमें नॉनस्टिक रे बनेजे, बिना नॉनस्टिक रे भी आपनको पिठा एमती तुला परी नरम बनिबो। ता सहित एमती टेस्टी वाला चटनीटा बनिबा सेतिबे वीडियो को संपूर्ण देखंतु। देखि सारला परे जदि पसंद आसे लाइक कमेंट शेयर करनेबे। एठी मु किछि अरुआ चाउल नेछि गोटे गिन्नार टिके कम अछि एटा गोटे छोट गिन्ना से गिन्नार मु किछि चाउल को नेछि अरुआ चाउल नुआ चाउल नेबे पिठा पूरा परफेक्ट बनिबो। आमे जोथिरे बतुरेबा सेथिरे चाउल को ऐड करनबा ता सहित अल्प पानी दबा भलसे 2-4 छ धोई आनिबा जेतु चाउल रे किछि डस्ट थाए गुंड थाए किछि पोको पोको थाए ताको 2-4 थर भलसे धोई सारला परे ताको बतुरा पे छाडी नबा। एठी मु चाउल को भलसे धोई आनिछि 2-4 थर ता धरे किछि नॉर्मल पानी की दे दबा आ कवर देई ताको घंटा एक घंटे बतुराय पे छाड़ीबा। आपण जदि इंस्टेंट बनेइबे ताले किछि गरम पानी देकी बतुराई परिबे। सेपटे चाउल बतुरवा भितरे आमे एपटे गोटे चटणी बनेइबा सेति पे कड़ाई बसैछि कड़ाई गरम होला परे गोटे बड़ चमच सोरिष तेल को दबा तेल को गरम होबा पे छाड़ीबा। तेल गरम होला परे गोटे बड़ चमच दे दबा चिना बादाम। आपण माने चिना बादाम जदि न खाउछंती ताले बुट मध्ये देकिरी एई चटणीटा को बने परिबे। चिना बादाम टिके भाजी हेगला परे 4-6 कला खंडे रसुन को दबा हल्का टिके भाजी नबा। आपण माने चटणी रे केते राग खाइबा पसंद करिवे सेही हिसाब रे कंचा लंका को ऐड करिवे। दीटा मु कंचा लंका ऐड करछि ता सहित गोटे पियाज रु फाळे खंडे मु ऐड करछि। एठी हमें गैस रा फ्लेम को लो टू मीडियम रखी पियाज को हल्का टिके भाजी नबा। पियाज जेमति टिके सॉफ्ट हे जबो तापरे हमें टमाटो गोटे पकेबा सेति पे गोटे टमाटो को मति सरू सरू करी काटि नेछि ताको ऐड करनबा ता सहित एठी स्वाद अनुसार लूण को पके नबा। एका सेतिरे जेतिकी लूण चटणी रे खाइबा पसंद करिवे से हिसाब रे लूण को मु एठी ऐड करनेली जा फले टमाटो हमर जल्दी मेल्ट हे जिवो। टमाटो को देकी गैस रा फ्लेम लो टू मीडियम रखी टमाटो को टिके भाजी नबा। एठी हमर टमाटो माने बढ़िया से मेल्ट हे गलानी माने सिझी गलानी आको काढी नबा ठंडा करनबा। ठंडा हे गला परे मिक्सी जार रे ऐड करनबा ता सहित अल्प किछि पानी दबा चिकण करी स्मूथ पेस्ट बने आनिबा। जदि आपण टिके चटपटा खाइबा अधिक पसंद करंती ताले एठी फाळे लेंबुर रस को देई परिबे आ टेस्ट को बैलेंस करे पे अल्प किछि चीनी मध्ये ऐड कर परिबे। एठी हमर चटणी रेडी एमिति खाइ परिबे किंतु टिके तड़का देले सुपर टेस्ट लागबो। तेल को गरम करनबा किछि सोरिष 2टा सुखिला लंका को दबा ता सहित अल्प किछि भुसंग पत्र एमिति बनेइले चटणीटा पूरा सुपर टेस्ट लागबो समस्ती के पसंद आसीबो। भुसंग पत्र को देकी टिके नको टंकी साजरे के चामच साजरे स्मेल्ट कर परिबे माने मिसई परिबे ता सहित मु एठी गोटे पिंच टिके अधिक हेंगु देछि बढ़िया बास्ना आसीबो चटणी रे ताको देकी टिके कुळै नबा। दर्शक बंधु आज वीडियो आपण माने कई को जगह देखुचंती प्लीज कमेंट सेक्शन में जणे देबे। एठी मु तड़का दे देली चटणी दिए ताको देकी टिके कुळै नबा जोथ पय कि हमर छुंकटा फ्लेवरटा चटणी दिए आसी जिवो। एठी हमर सुपर टेस्टी चटणी पूरा रेडी आपण माने इडली किंबा चकुली सहित खांतु बहुत बढ़िया लागिबो। एपटे आमे चाउल बतुरई थिले चाउल पूरा बढ़िया से बतुरी जाइछि गोटे घंटा हे गलानी चाउल पूरा सॉफ्ट हो जाइछि। यदि नुआ चाउल नेइथिबे ताहले भी आधा घंटा रे पूरा बढ़िया से बतुरी जिवो। एठी चाउल को आमे छाणी नबा जेहेतु आमे बिना बेरी बिना इनोरे पूरा सॉफ्ट तुला परी नरम पिठा बनेइबा सेतपे चाउल को छाणी की दे छाइला परे आमे कोन करबा ना एथरे फाळे खंडे नडिया को कोरी के ऐड करबा। आपण माने नडिया कोरा निश्चय ऐड करिवे जोथ में कि हमर पिठाटा पूरा सॉफ्ट बनिबो। जदि ताठर अधिक सॉफ्ट बनेबा को चाहथंती कि चूड़ा को मध्ये बतुरै की ऐड कर परिबे। अल्प पानी दे दबा आ ताको पूरा चिकण करी पाटी आनिबा जेमति खंडे खंडे नडिया न रुए बा चाउल पूरा खदड़ा न रुए पूरा स्मूथ पेस्ट हबो पिठाटा हमर स्पंज आ नरम बनिबो। एटी बैटर बाटी छाला पर आपण देखौछि पूरा चिकण होई के बाटी हे जाइछि। एबे आको आमे गोटे पात्र को ढाळी नबा जोथरे आमे सब प्रकार जिंस मिसेबा जोथ में कि हम पिठाटा पूरा तुला परी नरम बनिबो।
ବ୍ୟାଟରକୁ ଦେଇ ସାରିଲା ପରେ ମିକ୍ସି ଜାରକୁ ଧୋଇକି ଅଳ୍ପ ପାଣି ମୁଁ ଆଡ଼୍ କରିନେଲି। ଯେମିତି ପତଳା ଆମର କନ୍ସିଷ୍ଟେନ୍ସି ପୁରା ପତଳା ରହିବ, ଯେମିତି ଆମେ ଚକୁଳି ବନାନ୍ତି ସେଭଳିଆ ନୁହେଁ, ତାଠାରୁ ଅଧିକ କନ୍ସିଷ୍ଟେନ୍ସି ପତଳା ରହିବ, ମାନେ ଫ୍ଲୋଇଂ କନ୍ସିଷ୍ଟେନ୍ସି। ଏଇଠି ମୁଁ ସ୍ୱାଦ ଅନୁସାରେ ଲୁଣକୁ ଆଡ଼୍ କରିନେଲି। ଆଉ ଗୋଟେ ଡାଇରେକ୍ସନରେ 1 ମିନିଟ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୁରା ବଢ଼ିଆ ସେ ଗୋଳେଇବା। ଯେହେତୁ ଆମେ ଆକୁ ଫର୍ମେସନ୍ ପାଇଁ ଛାଡ଼ିବାନି, ଇନଷ୍ଟାଣ୍ଟ ବନେଇବା, ସେଥିପାଇଁ ଭଲସେ ଗୋଳେଇ ଦେବା। ତାପରେ ଆମେ ଯେହେତୁ ପିଠାଟା ଜଲ୍ଦି ବନେଇବା, ବେଶୀ ସମୟ ଫର୍ମେସନ୍ ପାଇଁ ରଖିବାନି, ଯେମିତି ପିଠାଟା ଆମର ସଫ୍ଟ ବନିବ, ପୁରା ସ୍ପଞ୍ଜି ବନିବ, ସେଥିପାଇଁ ଅଳ୍ପ କିଛି ଖାଇବା ସୋଡ଼ାକୁ ଆଡ଼୍ କରିବା। ସେସବୁ ଖାଇବା ସୋଡ଼ାକୁ ଦେଇକରି ମୁଁ ଏଇଠି ଟଙ୍କି ସାଇଜରେ କାଢ଼ିକି ଗୋଳେଇ ନେଉଛି। ଭଲସେ ମିଶାଇ ଦେଲା ପରେ ବ୍ୟାଟରରେ ଭଲସେ ଗୋଳେଇ ନେବା। ଡେରିରେ ବନେଇବାକୁ ଚାହୁଁଥିବେ, ଖାଇବା ସୋଡ଼ା ଦେବାକୁ ଚାହୁଁନାହାନ୍ତି, ତାହେଲେ ବାଟିକିରି ଏଇ ବିରି ଚାଉଳକୁ 1 ଘଣ୍ଟା କିମ୍ବା 2 ଘଣ୍ଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଫର୍ମେସନ୍ ହେବା ପାଇଁ ଛାଡ଼ିପାରିବେ। ଏଠି ବ୍ୟାଟରର କନ୍ସିଷ୍ଟେନ୍ସି ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖାଉଛି, ପୁରା ପତଳା ଅଛି। ଏମିତି ପତଳା ରଖିଲେ ଆପଣଙ୍କର ପିଠା ପୁରା ନରମ, ସ୍ପଞ୍ଜି ଆଉ ଜାଲିଦାର ବନିବ। ଏଇଠି ଆମେ ଖାଇବା ସୋଡ଼ା ପକାଇ ନେଇଛେ। ଇନଷ୍ଟାଣ୍ଟ ପିଠା ବନେଇବା, ଆଉ ଅପେକ୍ଷା କରିବାନି। ଏଇଠି ଗୋଟେ କଡ଼େଇ ବସେଇଛି, ଗୋଟେ ଗିନାରେ ତେଲ ଅଳ୍ପ, ପାଣି ଅଳ୍ପ ନେଇଛି। ଏଇଠି ଗୋଟେ ନେଇଛି ମାନେ ନଡ଼ିଆର କତା, ତା ଦେହରେ ଆମେ ଟିକେ ସ୍ପ୍ରେଡ୍ କରିନେବା ତେଲକୁ, ଯେଉଁଥିପାଇଁ ଆମର ପିଠାଟା ପୁରା ଜଲ୍ଦି ଉଠିଯିବ। ତେଲକୁ ଦେଇକି ପୁରା ଗରମ କରିନେବା। ତାପରେ ଏ ଯେହେତୁ ଛୋଟ ଡଙ୍କିଟା ଅଛି, ସେଇଥିରୁ 2 ଚାମଚ ଆମେ ଆଡ଼୍ କରିନେବା। ଏଇଠି ମୁଁ ଗ୍ୟାସର ଫ୍ଲେମ୍ ପୁରା ଲୋ କରି ନେଇଛି, ଯେଉଁଥିପାଇଁ କି ଆମର ଏମିତି ବ୍ୟାଟର ଧରିକି ଚାରିଆଡ଼କୁ ସ୍ପ୍ରେଡ୍ କରିବା ପାଇଁ ସହଜ ହେବ। ଦେଖିଲେ ଆପଣମାନେ ବିନା ନନଷ୍ଟିକ୍ ତାୱାରେ ବି ଆପଣଙ୍କ ପିଠା ପୁରା ତୁଳା ପରି ନରମ ବନିବ। ଏଇଠି ଗୋଟେ 2 ପଟେ କପଡ଼ା ଧରିକି ଚାରିଆଡ଼କୁ ଏମିତି ବୁଲେଇ ନେଲେ ପିଠାଟା ବ୍ୟାଟରଟା ଚାରିଆଡ଼କୁ ଭଲସେ ସ୍ପ୍ରେଡ୍ ହେଇଯିବ। ଗୋଟେ ଜାଗା ମୋଟା କିମ୍ବା ପତଳା ହେବନି। ଏମିତି ରଖିକି ତାପରେ ଗ୍ୟାସର ଫ୍ଲେମ୍କୁ ଟିକେ ହାଇ କରିନେବା। ଆଉ କଭର୍ ଦେଇକି କିଛି ସେକେଣ୍ଡ ପାଇଁ କୁକ୍ ହେବା ପାଇଁ ଛାଡ଼ିବା। ବ୍ୟାଟରର କନ୍ସିଷ୍ଟେନ୍ସି ପୁରା ପତଳା କରିବେନି, ଯେଉଁଥିପାଇଁ କି ଆପଣଙ୍କ ପିଠା ବି ଫାଟି ଯାଇପାରେ। ଯେହେତୁ ଆମେ ବିରି ପକେଇନେ, ପିଠାଟା ତୁଳା ପରି ନରମ ବନିବନି। ତେଣୁ ଏମିତି କଭର୍ ଦେଇ କିଛି ସମୟ ରଖି ସାରିଲା ପରେ ଯେତେବେଳେ ଚାରିପଟୁ ଛାଡ଼ିବା ଆରମ୍ଭ ହେବ, ଲୁହା ଖଡ଼ିକା ସାହାଯ୍ୟରେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ କି ଉଠେଇ ନେବା। କାହିଁକିନା ପିଠାଟା ଯେହେତୁ ନରମ ବନିଛି, ଛିଣ୍ଡିଯିବ। ତା ସହିତ ଆମର କଢ଼େଇଟା ଟିକେ କୋରଡ଼ିଆ ଅଛି। ଆଉ ଯଦି ନନଷ୍ଟିକ୍ ତାୱାରେ ବନାଉଛନ୍ତି, ତାହେଲେ ତ ଇଜିଲି ଉଠିଯିବ। ଚାରିପଟକୁ ଏମିତି ଟିକେ ଲୁହା ଖଡ଼ିକା ସାହାଯ୍ୟରେ ମାନେ ଟିକେ ଡଙ୍କି ମାରି ସାରିଲା ପରେ ଆପଣଙ୍କ ପିଠା ପୁରା ଅତି ସହଜରେ ଉଠିଯିବ। ପିଠାଟା ଯେହେତୁ ଉପରୁ ଟିକେ ଡ୍ରାଏ ହେଇଯାଇଛି, ଆପଣ ଚାହିଁଲେ ବ୍ରଶ ସାହାଯ୍ୟରେ ଅଏଲ୍କୁ ଟିକେ ଉପରେ ପକାଇ ପାରିବେ। ମୁଁ ସେଇ ଚାମଚ ସାହାଯ୍ୟରେ ଉପରେ ଟିକେ ଅଏଲ୍ ପକାଇ ନେଇଛି। ତାପରେ ଲୁହା ଖଡ଼ିକା ସାହାଯ୍ୟରେ ଚାରିପଟକୁ ଟିକେ ମାନେ ଲୁହା ଖଡ଼ିକା ସାହାଯ୍ୟରେ ଚାରିପଟୁ ଟିକେ ଛଡ଼େଇ ନେବା, ଯେଉଁଥିପାଇଁ ପିଠାଟା ଅତି ସହଜରେ ଛାଡ଼ିଯିବ। ଏଠି ପିଠାଟା ଯେହେତୁ ପୁରା ନରମ ବନିଛି, ସାବଧାନରେ ଆମେ ଲଉଟେଇବା। ଏଇଠି ପିଠା ଏତେ ନରମ ବନିଛି ଯେ ଲୁହା ଖଡ଼ିକା ସାହାଯ୍ୟରେ ଉଠେଇ ହେଉନି। ମୋ ହାତରେ ଉଠେଇଲେ ଆପଣମାନେ ଦେଖିକି ଗେସ୍ କରିପାରୁଥିବେ ଏଇଠି ପିଠା କେତେ ନରମ ବନିଛି। ଦେଖନ୍ତୁ, ଏମିତି ତୁଳା ପରି ନରମ ପିଠା ଆପଣମାନେ ଥରେ ଏଇ ପ୍ରୋସେସ୍ରେ ବନାନ୍ତୁ। ଆଜିର ରେସିପି ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ସିଓର ଜଣାଇବେ। ପୁଣି ଆସିବି ଗୋଟେ ନୂଆ ରେସିପି ସହିତ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହୁଛି, ନମସ୍କାର, ବାଏ, ଜୟ।